This program is brought to you by VD Pharmaceuticals, Journey Towards Health. सत्ता अउ सिंहासन के खलबली, होगे शुरू दल बदल के राजनीति। महंगाई के ए दौर म मनखे खोजत हे थोकिन खुशी। कांग्रेस, भाजपा, आम आदमी करे लगिस आपस म रस्साकसी। मौसम भुलागे अपन चाल ल, रोना आथे, कभी आथे हंसी। समाचार पिपासु उतलंघा के जम्मो मयारुक दर्शक मन ल हमर पूरा टीम कोति ले जय जोहार पहुंचे। आज छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह रायपुर के दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म करिन 18वां छत्तीसगढ़ यंग साइंटिस्ट कांग्रेस के शुभारंभ। आओ देखन ये रिपोर्ट। छत्तीसगढ़ विज्ञान और तकनीकी परिषद और पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय डहार ले आज 18वां छत्तीसगढ़ युवा वैज्ञानिक सम्मेलन के आयोजन करे गिस। ए बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सम्मेलन के उद्घाटन करत किहिन कि वैज्ञानिक सोच के बिना कोनो इंसान आगे तरक्की नहीं कर सके। आदरणीय साथियों, बिना वैज्ञानिक सोच के समाज आगे नहीं बढ़ सकता। जिन लोगों ने, जिस समाज ने विज्ञान का सहारा लिया, वो समाज आगे बढ़ गया। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि आज के समय म हर व्यक्ति में वैज्ञानिक दृष्टिकोण होना चाहिए, तभे आज के जटिल समस्या के समाधान हो सकत हे। मैंने कहा कि जो व्यक्ति सवाल नहीं करता और सवालों के समाधान नहीं ढूंढता, वो पिछड़ जाता है। उनकर सुझाव रहिस हे कि नवा समस्या ल पुराना शोध के आधार म खोजे ले समाज ल कोनो समाधान नइ मिले हे। एखरे सेती अगर नवा समस्या हे तो ओखर समाधान घलो नवा होना चाहिए। छत्तीसगढ़ के चार चिन्हारी नरवा, गरवा, घुरवा, बारी, जिसके बारे में प्रदीप जी ने बताया, ये दरअसल आज लोगों की जो आवश्यकता है, लोगों की समस्या है, और आज की समस्या को हम प्राचीन तौर तरीके से नहीं, बल्कि आज के समय के हिसाब से उसका निराकरण सोचें। केवल धार्मिकता की बात नहीं होनी चाहिए, बल्कि उसमें अर्थ भी जुड़ा होना चाहिए। हम गाय हमारी माता कह देने भर से बात नहीं होगी, बल्कि गाय के कारण से आज जो खुले में जो पशुधन घूम रहे हैं और उसके कारण से फसलों को नुकसान हो रहा है, रोड एक्सीडेंट हो रहे हैं और तमाम प्रकार के और गंदगी फैल रही है, यदि उससे निजात पाना है तो उसके लिए समाधान ढूंढना होगा। और उस समाधान के दिशा में हम लोगों ने प्रयास किया कि पूरे देश भर में या पूरी दुनिया में कहा जा सकता है कि छत्तीसगढ़ सरकार पहली सरकार है, उस समस्या के समाधान में गोबर खरीदने का निर्णय लिया और 2 रुपये किलो में गोबर हमने खरीदा। ए वैज्ञानिक सम्मेलन म अलग-अलग जगह के युवा वैज्ञानिक मन आके अपन विचार व्यक्त करिन अउ ओमन मन समाज के समस्या ल दूर करे बर वैज्ञानिक नजरिया अपनाए के महत्व ल बताइन। युवा वैज्ञानिक मन ले मुख्यमंत्री ह किहिन कि ओमन के योगदान ले ही देश अवइया समय म विकसित देश बन सकत हे। महात्मा गांधी के सुरता करत मुख्यमंत्री ह किहिन कि वैज्ञानिक सोच के बारे में महात्मा गांधी के कहना रहिस हे कि तरक्की करे बर वैज्ञानिक सोच होना हे, फेर प्रकृति के संग घलो हमला रहि के काम करे के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ यंग साइंटिस्ट कांग्रेस के शुभारंभ के अवसर म ही भूपेश बघेल ह कर्नाटक म कांग्रेस बजरंग दल विवाद ऊपर मीडिया के सवाल ऊपर नरेंद्र मोदी के ऊपर करिन कटाक्ष। इतना झूठ बोलते हैं, इतना झूठ बोलते हैं कि लोग अब उसकी बात को गंभीरता से नहीं ले रहे। इसमें भी झूठ बोल गए। बजरंग दल को बैन लगाने की बात, क्यों गुंडागर्दी कर रहे हैं? यहाँ भी क्या कर रहे हैं? छत्तीसगढ़ में कम गुंडागर्दी कर रहे हैं, हम सब देख रहे हैं। बजरंग दल के सदस्य होने के नाते आपको ये अधिकार नहीं मिल जाता कि आप कानून में हाथ में लें। यदि कोई अपराध हुआ है तो अपराधी को सजा देने की प्रक्रिया है, संविधान में व्यवस्था है, पुलिस है, न्याय व्यवस्था है, सीधा एक्शन में। तो बजरंग दल के सदस्य होने के नाते आप कानून सीधा हाथ में ले लेंगे। तो इस बात को यदि रोक लगाने की बात यदि कांग्रेस कर रही है तो उसकी चर्चा तो नहीं कर रहे हैं। कर्नाटक में 40% कमीशन लिया जा रहा है, प्रधानमंत्री इसके बारे में चर्चा नहीं कर रहे हैं। आज तत्कालीन जो समस्या है, अडानी का शेयर इतना गिर क्यों गया, हिडनबर्ग का जो रिपोर्ट आया है उसके बारे में प्रधानमंत्री जी मौन, एक शब्द नहीं बोल रहे हैं। कर्नाटक के विकास के बारे में कुछ नहीं कर रहे हैं। वो या तो अपने बारे में बोलते हैं, अपने मेरे 91 बार गाली दी, वो बात बोलेंगे। तो प्रधानमंत्री पद से हट जाओ ना भाई, आपको कौन गाली देगा, आपकी आलोचना कौन करेगा? बीजापुर म नक्सलवादी द्वारा धारदार हथियार से आदिवासी ग्रामीण के हत्या के ऊपर भाजपा प्रदेश प्रवक्ता देवलाल ठाकुर ह छत्तीसगढ़ के भूपेश सरकार ला पूरा तरह से फेल बोलत हुए कहिन। नक्सली लगातार हमले कर दहशत फैला रहे हैं। पहले टारगेट किलिंग की, फिर जवानों की हत्या की, अब आम नागरिकों को चिन्हांकित करके मारा जा रहा है और सरकार सोई हुई है। सरकार के खुफिया तंत्र फेल हो गए हैं। सरकार को समझ में ही नहीं आ रहा है कि आम नागरिक एवं जनप्रतिनिधियों को कैसे नक्सली चुन चुन कर मार रहे हैं। आखिर आदिवासियों की मौत कब तक होती रहेगी? इस प्रदेश के मुख्यमंत्री भूपेश बघेल जी को जवाब देना होगा। हाल ही म नक्सली हमला म शहीद जवान मन के परिजन मन से मुलाकात के दौरान आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी ह करिन एक चौंकाने वाला खुलासा। आओ देखन ये रिपोर्ट। आप प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी ह नक्सल केस ल लेके एक चौंकाने वाला खुलासा करिन। प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी ह बताइन कि अरनपुर, माड़ेंदा, नीलावाया, बोरगुम, छोटे करका अउ बड़े करका के ग्रामीण अउ युवा मन ल परेशान किए जाथे। ओमन ल धमकी दिए जाथे अउ थाना म ओमन के साथ मारपीट किए जाथे। 1 मई को आम आदमी पार्टी का प्रतिनिधिमंडल शहीद परिवारों से मिलने गया, जिसकी जानकारी पुलिस को भी थी। हम मेटापाल के जो शहीद हैं, जयराम पोड़ियाम के परिजनों से मिले, उनसे मुलाकात हुई, उन्होंने अपनी पीड़ा हमें बताया। इसके अलावा हम बड़े कमेली, बड़े गादम, मारजूम और बड़े गुडरा और सुरनार, यहाँ के जो शहीद परिवारों से मिलने गए, पता चला कि इन परिवारों को जो निकटतम संबंधी हैं, उनको पुलिस के द्वारा बुलाया गया है एसपी ऑफिस में, इसलिए कि औपचारिकता पूरी की जाएगी, उन्हें मुआवजा दिया जाएगा, लेकिन उन्हें दिन भर बिठाया गया। उनकी जो हकीकत है, वो जनता के सामने ना आए, हमसे मिलने से रोकने के लिए उनको वहाँ पे बुलाया गया था। हमारी मुलाकात उनसे नहीं हो पाई। उनकी पीड़ा बहुत बेहद असहनीय है, बड़ा पीड़ित है, गरीब परिवार है, आदिवासी लोग हैं। आगे बतात हुए कहिन कि जो भी ये मा संदिग्ध लोग मन हे, ओमन ला चिन्हांकित करके शासन ला एक सूची जारी करना चाही, लेकिन भूपेश सरकार ह अइसन नहीं करत हे। प्रशासन द्वारा निर्दोष लोग मन के साथ मारपीट किए जाथे अउ जबरदस्ती ओमन ला नक्सल केस में फंसाए के धमकी दिए जाथे। कि अरनपुर और मड़ेंदा, नीलावाड़ा और बारगुम, छोटे करका, इन गांवों के लोगों को पुलिस के द्वारा थाने में बुलाकर बिठाया जा रहा है, उनको धमकाया जा रहा है, उनके साथ मारपीट की जा रही है। स्कूली बच्चे भी शामिल हैं, उनको भी परेशान किया जा रहा है। मैं प्रदेश सरकार से और पुलिस प्रशासन से मांग करना चाहूँगा कि आप संदिग्ध लोगों की सूची जारी कर दीजिए, उनसे पूछताछ कीजिए। आप जो निर्दोष लोग हैं, उनसे इस तरह से व्यवहार क्यों कर रहे हैं, उनके साथ मारपीट क्यों कर रहे हैं, उनको परेशान क्यों कर रहे हैं? एक तरफ से लोग आदिवासी नक्सलियों से परेशान हैं, दूसरी तरफ पुलिस से परेशान हैं। इस तरह से उनके जीना दूभर हुआ है। सामने से गोली चलती है तो आदिवासियों के सीने पे, पीछे से गोली चलती है वो भी आदिवासियों के सीने पे, पीठ पे। इस तरह से एक दो जातों के बीच आदिवासियों को फंसाया जा रहा है, उनको परेशान किया जा रहा है, जिस पे रोक लगना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। विधानसभा प्रेमनगर के विधायक खेल सहाय सिंह के प्रतिनिधि कांग्रेसी नेता सुनील अग्रवाल ह विश्रामपुर म पुलिस मन के साथ खुला आम गुंडागर्दी करके चर्चा म आइस। ए दौरान सुनील अग्रवाल के द्वारा अपशब्द के प्रयोग ओखरो बहुत चर्चा हे। सत्ता के नशा म चूर कांग्रेसी नेता अउ विधानसभा सूरजपुर जिला के प्रेमनगर के विधायक खेलसाई सिंह के प्रतिनिधि सुनील अग्रवाल के गुंडागर्दी ह आज विश्रामपुर म चर्चा म रहिस। विश्रामपुर म पुलिस मन से खुलेआम गुंडागर्दी करिन। डीएवी प्रबंधक पैसा लेके डरता है। डरता है, डरता है। डीएवी प्रबंधक पैसा लेके डरता है। ए दौरान सुनील अग्रवाल ह अपशब्द के भी प्रयोग करिन, जेन ह घलो वीडियो म रिकॉर्ड होए हे। अइसन वीडियो ह जनप्रतिनिधि मन के चाल चरित्र के अच्छा परिचय देथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जिला म शादी के उत्साह ह काली एक दुर्घटना के बाद फीका पड़ गिस। मांझी मऊहा से लहुटत बराती मन से भरे माजदा गाड़ी ह मंगलवार के बिहनिया गुनर बोर्ड के पास सड़क किनारे खड़े ट्रक म टकरा गे। आवव देखन ये रिपोर्ट। बेमेतरा जिला के मांझी महुआ से लहुटत बराती मन से भरे माजदा गाड़ी ह मंगलवार के बिहनिया गुनर बोर्ड के पास सड़क किनारे खड़े ट्रक म टकरा गे। ए दुर्घटना म चार मन ला गंभीर चोट लगे के समाचार हे अउ कई मन ह मामूली घायल होए हे। जम्मो घायल मन ला 108 के टीम के द्वारा त्वरित उपचार बर अस्पताल पहुंचाए गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। छत्तीसगढ़ के पावन धरा म शिव भक्त पूज्य गुरुदेव पंडित प्रदीप जी ला करे गिस गाड़ी भेंट। देखन एक आत्मा ला तृप्त करइया रिपोर्ट। जयंती स्टेडियम सेक्टर 6 भिलाई म हाल ही म संपन्न होए भक्त पूज्य गुरुदेव पंडित प्रदीप जी के कथा प्रसंग बर ओनला एक शिव भक्त दिनेश साहू ह छत्तीसगढ़ मित्र मंडली द्वारा किया कंपनी के कार ला भेंट स्वरूप दीन। ये समाचार ह राज्य के शिव भक्त सहित जम्मो भक्त मन ला ये भाव से भर दे हे कि ओमकार के आगे धन दौलत माया मोह के कोनो औकात नइ हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर के मौसम विभाग ह आज का बतावत हे, आवव जानन मौसम समाचार म। रायपुर के मौसम विभाग आज फेर कहत हे कि राज्य के कई स्थान म हल्का हल्का पानी गिरही। छत्तीसगढ़ के बस्तर संभाग के अधिकतम तापमान थोकिन बाढ़े हवय अउ न्यूनतम तापमान पूरा छत्तीसगढ़ के उही हवय, जेन पाछू दिन रहिस। सबले जादा तापमान 34 डिग्री सेंटीग्रेड रायगढ़ के रहिस अउ सबसे कम तापमान 15.6 डिग्री सेंटीग्रेड कवर्धा के हवय। प्रदेश के एक दू स्थान म गरज चमक अउ वज्रपात के साथ पानी गिरइया हे। रायपुर शहर के बारे म मौसम विभाग बोलत हे कि आजोच रात कुन पानी गिर सकत हे। रायपुर के अधिकतम तापमान 33 डिग्री सेंटीग्रेड अउ न्यूनतम तापमान 22 डिग्री रही, अइसे कहत हे। ए हाल हे हमर राज्य के मई के महीना म। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उतलंघा न्यूज के दूसर सेगमेंट घलो आप मन बर हवय संगी हो। हमर सेगमेंट मन म वो सब्बो बात हे जेन आप मन ल जाने बर चाही। आवव देखन ओकर एक झलक। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व। हनुमानगढ़ी मंदिर, भगवान रामचंद्र जी अपने 14 वर्ष के वनवास के दौरान इस रास्ते से गुजरे थे, ये पथ में गुजरे रहिसे अउ एमे हनुमान जी ह सूतत रहिसे, आराम करे बर ये जगह के चुनाव करे रहिसे, तेकर सेती ये जगह के नाम है हनुमानगढ़ी। हनुमानगढ़ी में एक अउ ये भी कहावत है कि एमे हनुमान जी के चरण पादुका है, जो कि बाल रूप में है, जेन आराम करते हुए मुद्रा में बैठे हवे दोस्तों। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए। बता आज का का खाए जाए? ओट्स की पेटीज बनाने जा रहे हैं जी, जो बहुत हेल्दी और टेस्टी भी होगी। देखिए, बहुत ही खूबसूरत कलरफुल चॉकलेट्स बन के तैयार। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। हर विषय के समस्या अउ समाधान खोजे खातिर हमला चाहे जितनी भी एपिसोड बनाए बर परही, हम बनाबो। एखर पहला एपिसोड म बात करबो शराब पी के गाड़ी चलैया मन के। बिना ट्रैफिक नियम अउ कानून के कोनो देश के यातायात व्यवस्था सुचारू नइ चल सके। कोनो देश बहुत कड़ाई से ट्रैफिक के नियम मन ल मनवाथे, कोनो देश ट्रैफिक के नियम के तोड़इया मन ल बड़े जुर्माना लगा के ढेरवाथे। उतलंघा न्यूज के the prologue court का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। नन्ही सी परी है हमर, अउ सात भाषा में गाथे, कन्नड़, छत्तीसगढ़ी, भोजपुरी अउ बंगाली से लेके तेलुगु जैसे गाना में। मोर माटी, मोर भाखा, मोर माटी, मोर भाखा। संझा बिहनिया नवावो दाई माथा, संझा बिहनिया नवावो दाई माथा। నిన్ను చూస్తూ ఉంటే కన్నులు రెండు తెప్పిస్తావే, నీ చూపుల పైనే రెప్పలు వేసి కప్పిస్తావే। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। चला चली के बेरा होगे हे संगी हो। उतलंघा ला आपके मिलने वाला मया बर बहुत बहुत आभार हे। हमला अइसने देखत रहो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो अउ हमर इंतजार करो। काली तक हमला अगोरो संगवारी हो, तब तक बर चाहत हन अनुमति। जय जोहार। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। This program was brought to you by VD Pharmaceuticals. Journey towards health.